पिराबे अट्टी वो। आई राम, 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 राम। आई यहाँ का आया। आई दुनिया भर में बहुआ हे बहिनी वो। काकर बहू 4 बजे, काकर बहू 5 बजे, काकर बहू 6 बजे उठथे। अउ हमर घर के बहू देख, आई बेरा हो गे हे, 8 बज गे बहिनी हो, अतका बेर ले सुते सुते हे। आई, काकर बहू अइसने करत होही, आई, हमर घर बहू, आई, सुतना सुते, सुतना सुते, सुते। हाँ, हमर हम सास के बहू ताय, हमर हम सास के बहू। बिहनिया ल 12 खेप गोबर ला थोप डारथे। बिहनिया चार खेप पानी ल भर डारथे। आहे, हमर घर बहू, आई सुतना सुते, सुतना सुते, सुतना सुते। हाँ, आई, हमर हम सास के बहू वो, बिहनिया ल उठते, हाँ, देखइया मन जले। आई देख तो एकर रेंगना लिया, आई देख तो एकर चलना लिया। आय, हमर घर बहू, आई सुतना सुते, सुतना सुते, सुतना। आई हमर घर के डोकरा, बिहनिया उठे रहिया जा रहा है। काकर होटल में चाय, काकर घर बीड़ी, काकर घर मा खुर्ची छुआत, ते आ ले ले डोकरा, तब तोर मजा ल बताहूँ। लस कर डरथस डोकरी। आई, आई, अभी तोला कहाँ लस करे हँव राजा? चले ले घंटा। कतका लस करे हँव तेला देखबे। मैं तोला ये पूछथँव डोकरा। कइसे? आई बिहनिया के उठे रथस जोड़ी, कहाँ छुछुआत रथस? कहाँ जाहूँ, कहाँ जाहूँ? तुँहर ठेका ले हँव तक। ये दाई। कहूँ त बड़े जान बात हे। नहीं कहूँ त कहीं नहीं हे। का वो? ओ भूपत घर। हाँ। हाँ, भूपत भाई कहूँ त कहाथे डोकरा ह कहीं। कहाथे डोकरा? चार ठन दुहानू गरवा। भूपत भाई गरवा हमर खेत में ढिल्ला ढिले हे। हमर खेत में डोकरा। बिहनिया ले जाके देखथँव सबो थरहा ल चरा दिस। ये दाई। पाँत धर के चरत रहय। हाँ। सबो गरवा ल कुदावत लनत रहे। बने करे डोकरा, बने करे बा। बात ला पहिली सुन ले ले। ये दाई। वो तरिया पार में चढ़त रहेंव। हाँ। कहाँ चढ़े हँव, छलन के गिर परे। ये दाई, हाँ। ये सबो माड़ी छोला गे। ये दाई। सबो गरवा खेते डहन भगा गे साले। आई त ते काबर गरवा ऊपर झपात रहे बा। ढील लगा के नहीं लाते डोकरा, ढील लगा के वो। बने करत हस बेपरा भूपत, बने करत हस, हाँ, ते बने मड़ई ल करा, अउ रात का नाचा ल करा, नाचा ल, हाँ। अउ चार ठन, चार ठन दुहानू गरवा हमर खेत में लग के ढिल्ला ढील दे रहा। अई, बला लेबे, बला लेबे, बने बिहनिया पहाटिया ला, दूही मार दूध ला। अउ बला लेबे, बने बिहनिया पहाटनी ला, बिलोही मार महीन खला ला। हमर नुकसान तुँहर फायदा। ये डोकरी ल कहूँ अतकी बड़ बात ला बताबे, ततेक लंबा बनाथे। कइसे करबे डोकरी? बस्ती में सियान बनथे नो, सियानी करथे ते जानथे वो। सुना त डोकरा, आज बिहनिया के तरिया डहर नहाय ल गेंव जोड़ी। कइसे हो गे वो? ये जम्मो दाई दीदी मन ला देखेंव, अपन अपन नाती नतनी ला बइठ के पलना बरोबर झुलात हे डोकरा। हाँ वो। मैं देखेंव डोकरा, मोर आंसू चुह गे वो। जादा मत रोय कर। डोकरा, आज 12 साल होगे डोकरा, बेटा के शादी करे वो। होगे, होगे, 12 साल होगे डोकरी। अउ एको झन लोग के लइका डोकरा। नइ हे वो। हमू मन ला नाती नतनीन के शौक लागथे या। हमर तो किस्मत में नइ हे तइसे लागथे डोकरा। 12 साल होगे तेकर काला किस्मत ला गोठियाथस वो। डोकरा, हमरो घर नाती नतनी रतिस डोकरा, अई कोनो कोंटा म झुलात परे रतेन वो। डोकरा, अउ बेटा कहाँ गे वो? बेटा कहाँ गे तेला मैं का जानहूँ? अई बेटा ल बला के नइ लावस। एक कन में हुदरे कोचके कस करथे, एक कन में मीठ मीठ गोठियाथे। आथा ते घर में आथा ते डोकरी के मारे हलाकान। खेत डहन जाथों तो भूपत के गरवा के मारे हलाकान, अब गली गली वो टूरा के मारे हलाकान। बस बिहनिया ले उठथे, गली गली घूमथे। घूम बेटा, मोरे रहत ले घूम रे। हाँ, ले मोला खोज के लान कथे। अरे बेटा रे, अरे बेटा रे। एती ला खोजों कि ओती ला खोजों, कोन कोती ला खोजों रे, मयारू बेटा तरसत हवय मोरे, मयारू बेटा तरसत हवय मोरे। एती ला खोजों, ओती ला खोजों, एती ला खोजों, ओती ला खोजों, कोन कोती ला खोजों रे, मयारू बेटा तरसत हवय मोरे, मयारू बेटा तरसत हवय मोरे, मयारू बेटा तरसत हवय मोरे। ये डोकरी, ये बेटा। का होगे, का हे? थोरको कहूँ डाहन गेंव, खाली तो चिल्लइच हे। ये देख, कहीं चिल्लाथंव तहन ते चिल्लई कथस बेटा। अइसने बिहनिया ले उठथस, गली गली घूमत हस, तोला बने हाँ दादा। जान देखबे, सबो थरहा ल चरा दिस। बिहनिया ले उठते एक कन खेत डहन जाते, एक नजर खेत ला देख के आते, कति दिन तोर अक्कल आही रे। घर में जाथंव, तोर दाई मोर बर कल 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 कराथे। एक झन लइका मुड़ में चघा डरे कथे बेटा, अउ बस ते गली गली घूमत रथस रे। चल घर में। चल दादा, चल। तोर दाई तोला बलावत। चल दादा। मयारू बेटा, कोन कोती ला मैं खोजंव। मयारू बेटा, कोन कोती ला मैं खोजंव। मयारू बेटा, कोन कोती ला मैं खोजंव। ये डोकरी। अई आगे डोकरा। लइका घलो आगे। अई सुनत हस बुधरा। हाँ दाई। अई ते संगी साथी में जाथस बेटा, तोर मन मार जाथे बुधरा। हाँ दाई। हमन सियान सामरथ मनसे बेटा, अई कहाँ जाबो, कहाँ हमर मन ला मढ़ाबो बुधरा। हाँ दाई। आज 12 साल होगे बेटा तोर शादी करे रे, अउ एको झन लोग के लइका के बेटा, अई कोनो जगह जाते, एक आध झन कानी खोरी बहू, ये घर में दूसरा बना के ले आते बेटा। का दाई? ये मोला कोनो मेर बना के लाए बर कहे दाई? हाँ बेटा। दाई, आज ये बात ला बोल देस, बोल देस दाई। आज के बाद मत बोल दाई, मैं कोनो बना के नहीं लाना। आई, आई, ये कहाँ लाई वो? ये कहाँ लाई वो? ये डोकरी, कइसे लइका बर कल, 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 मोर बर कल, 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 तोला बने लागथे वो? आई, जा, जा, जा बे, जा, जा, जा बे, मुहलुकवा। ये डोकरी देखे तो मोर सांस बंद हो जाथे साले। ये बेटा। हाँ दादा। देख तो बेटा। हाँ। एक दिन हमर ए गरीब घर कहीं नहीं रिहिस गा। हाँ गा। डोकरी डोकरा कमा कमा के बेटा मैं खंती गोदी फेंक के रे, आज 10 एकड़ खेत बना। हाँ दादा। आज मैं जियत हूँ बेटा, ये 10 एकड़ जायदाद के मालिक मैं हों गा। काली मर जहूँ रे, ये जायदाद के मालिक ते बन जबे बेटा। हाँ दादा। तोर जिंदगी तक ते जीबे गा। तहन अतेक अतेक जायदाद में, अतेक अतेक घर दुआर में दिया बरइया घलो नहीं है बेटा। दादा, ओतका ढोला काबर सोचत गा? अइसे मत सोच दादा। नहीं, तोर दाई बने कहत बेटा, एमे मोरो आशा लगे हे। कोनो मेर जा, जइसे बने अलवा जलवा कानी खोरी बहू ये घर में ले आ। का दादा, तहूँ मोला कोनो बना के लाए बर कथस गा? बेटा, 12 साल होगे रे, कतका दिन ले ओकर इंतजार करबो बेटा। दादा, आज ये बात ला बोल देस, बोल देस दादा। आज के बाद मत बोल दादा, मैं कोनो बना के नहीं लाना। आई, आई, ये कहाँ लाई डोकरा, ये कहाँ लाई? चलो, चलो, चल, चल, चल। आ बारो, आ। आ बारो, आ। इकी बालक बिना नैन रोवै दीदी हो, इकी बालक बिना चोला तरसे बहिनी हो, इकी बालक बिना नैन रोवै ना। इकी बालक बिना नैन रोवै दीदी हो, इकी बालक बिना चोला कलपे बहिनी हो, इकी बालक बिना नैन रोवै ना। नैन रोवै दीदी हो, इकी बालक बिना चोला तरसे बहिनी हो, इकी बालक बिना नैन रोवै ना। नैन रोवै दीदी हो, इकी बालक बिना चोला कलपे बहिनी हो, इकी बालक बिना। चांदी मोला कथे धनी मोर। हाँ, पारो। पानी मोला कथे राजा। हाँ, पारो। पापी होगे चोला ह राजा, कइसे के हाँ, पारो। चुप हो जा पारो, मत रो पगली, मत रो पारो, मत रो। चुप हो जा पारो। स्वामी। हाँ। मैं कइसे करके ये घर में अपन जिंदगी बिताहूँ मालिक? मोला तो वइसे लगथे स्वामी कि कोनो के जान में मर पारो, समझ बोल पारो। स्वामी। हाँ। आज 12-13 साल घर में ससुराल आए होगे स्वामी। आज भगवान के मैं का बिगाड़ करेंव, मोर कोख में एक झन बाल बच्चा नइ दे स्वामी। हाँ, पारो। आज मोला तरिया डबरी जाए बर मोला मुश्किल होगे मालिक। तरिया डबरी गली खोर में रेंगथों स्वामी। गांव के दाई बहिनी मन रात दिन मोला ताना मारत रथे। अतका दिन होगे ससुराल आए, एक झन बाल न बच्चा अउ चेहरा चपका के दबक दबक रेंगथे। हाँ, पारो। बहिर के ताना ला सुन के घर में आथों मालिक। घर में दू झन सियान दाई ददा हे, ते मन ना रात दिन मोला ठाकड़ी आवाज उठा का पारो? घर के माँ बाप कहाथे कहान दे, ये पारा मोहल्ला कहाथे कहान दे, मैं तोला कुछ नइ कहत हँव पारो। पारो, मैं बालोद जाहूँ पारो, तोला कई चीज के जरूरत हे, मंगा ले पारो। स्वामी। हाँ। तुँहर रहत ले मोला का चीज के कमी हे मालिक? अगर समझबो मालिक, तुही मन मोर दाई ददा, उही मन मोर बाल बच्चा हे स्वामी। अगर दाई बाबू ला कहीं खाए के शौक होही स्वामी, दाई बाबू ला तुमन पूछ लो जाके, तुमन ला लो। ठीक हे पारो। दाई वो। का रे? दाई, मैं बालोद जात हँव दाई। तोला कोई चीज के जरूरत हे त मंगा ले दाई। आई बालोद जात हस बेटा। हाँ। आई बालोद जात हस बुधराम। आई ना लेबे यहाँ ला, हम यहाँ रोट के टान निकरे। अब पिया दे बेटा। नहीं दाई, अइसे मत बोल दाई। दादा का? अउ काय खंगे हे रे? दादा, हाँ। मैं बालोद जात हँव दादा। हाँ। तोला कई चीज के जरूरत हे त मंगा ले गा। बने कहत हस, अच्छा कहत हस, मया वाला हस बेटा। लान लेबे 2 किलो सेब, हाँ। 1 किलो अंगूर, हाँ। अउ दूनों झन कुरिया में बइठ नहीं, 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 अइसे मत बोल दादा। रोज बालोद जाथे, रोज धमतरी जाथे। अतेक अतेक मिठाई धर के आवत हे, भीतरी डहन गोंजे हे। भीतरी घुसर के दूनों झन बोजत रथे, मुंह बाथे ते सुनथन, ते का लानहूं दाई, का लानहूं ददा कहत हे। पूरा देखत हस डोकरा, आई, 12-1 बज गे वो, राहत, राहत सियान सामलत मनसे घर में हे, ये काला खा देना, कोनो दिन नइ जानिस। का करबे डोकरी, ये सब हमर करम के लिखा हे। हमर करम के लिखा हे डोकरा, बने कथा। बाबूजी, ए पानी बाबूजी नहा लो। दे नहा। अब देखा। अब देखा। अभी पानी लानत हस। का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? काबर तुमन बिहना बिहना ले चिल्लात रथो बाबूजी? तोर आँखी फूट गे। बिहना बिहना 2-2:30 बजत हे, अभी पानी लानत हस। बाबूजी, ये दे परोसिन बहिनी के छट्ठी होइस हे बाबूजी। ओकर घर मोर मइके गांव के सात-आठ झन सगा आय रिहिस बाबूजी। वो मन एक कनी घर में बइठे बर आ गे रिहिस बाबूजी, ते पाके कन देरी होगे बाबूजी। आई, मड़ा रे होबे वो, बड़े जान बांगम चाया। देरी होगे बाबूजी। हाँ। लबारी मारे बर तो पेट ले सीख के आय। पेट ले सीख के आय, हाँ। डोकरा। ओए। ऐ नहा डोकरा, नहा, नहा वो, नहा, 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 नहा। ना एतिक बेरा, न ओतिक बेरा। एक कन में जुड़ के बेर होगे डोकरी। काय वो? मैं आज नी नहावंव, काली नहाते हो का? देखत हस गोर गोर हाल बहिनी हो। वाह। आई, सावन भादो लागथे, 8 दिन नी नहा के पा। अउ चौरा म बइठे रथे, चौरा म लोंदा लोंदा चिपरा म चटके था। चल बइठ। बइठबे नहीं वो, बइठबे नहीं। नहाए चल। चल बइठ। आई, आई बइठे हा डोकरा। तोला नी दिखत? चुपचाप रह। तोला नी दिखत। डोकरा! डोकरा! मोर हाथ उसना गे डोकरा, मोर हाथ उसना गे डोकरा। फूंक ना वो, फूंक ना डोकरा। का होगे दाई? का होगे बाबूजी? ते नहा रे बांधवा, देखा, ते नहा, देखा, हमला कबे देखा वो। का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? ते मोर मन ल खोजत हस। मैं मरहूं त तोर छाती जुड़ाही, हाँ। मैं मरहूं त तोर छाती जुड़ाही। का गलती कर डारथों बाबूजी, ते मैं अतेक मोला रोज दिन बिहना बिहना ले खिसियात रथो बाबूजी। तोर आँखी फूट गे। डबकत पानी मोला उसने बर लाने हस, ते मोर मरना ल खोजत हस। मैं मरहूँ त तोर छाती जुड़ाही हो। बाबूजी, का मैं सियान आदमी मन ला मार के दुनिया में मैं नाम कमाहूँ का बाबूजी? गजब सियान राखे हस। बाबूजी, मैं तो बांगा में पानी गरम करे रहेंव बाबूजी। बाबूजी ला नहाए बर देरी होत हे कहिके बांगा के पानी में बाल्टी में ढार के लानेंव बाबूजी। एक कनिक हाथ में छू के नहीं देखेंव, अतकेच गलती कर पारेंव बाबूजी। आई, आई हाथ में छूतेस रे बंधवा, तोर हाथ तो सना जातिस रे। बाबूजी, आज नहाए बर देरी होगे त आज मत नहाओ बाबूजी। काली बिहना ले तोर पानी गरम कर दूँ बाबूजी। रोज गरम गरम खवात, रोज जाते दांत उसनात हस। हाँ। गरम पानी करात हस। दुनिया मा हे ददा हो, दुनिया मा हे बहू, फेर एकर असन संसार में हम दे दिस। वाह। ए बाबूजी पानी। मड़ा। सियान दाई। काय? एक ठन लोटा ल अब्बड़ खोजत हों, दिखत नइ हे वो। हाँ, अपन ददा घर लेके सबो ल भट डरिस होही। हाँ, कहाँ देखही वो? दू ठन अतेक बड़ फूलखास के थारी। हाँ। लेके चपक दिस। चपक डरिस, हाँ। परन दिन आय रिहिस ओकर ददा, लोटा ल जोर दिस होही। जोर डरिस होही, हाँ। हमर घर के लोटा ल कोन दूसरा चोराय बर? बाहिर के चोराय बर आही डोकरा। भाई, जोर डरिस होही, हाँ। डोकरा। काय? चल हाथ ला धोबे, हाथ ला चल। मैं धो डरे हों। देखा त घुरघुरहा ल बहिनी हो। वाह। 2 दिन होगे पानी गिरा, 2 दिन, हाँ। चांवरा में बइठे हे, नाक हा पुलुल, पुलुल, वाह, उठाता। चल धोबे। धो चल। धोबे नहीं हो। चल। कर मारे, मोर एक ठन नी चले साल। करा बरोबर ठंडा पानी लाने। हाथ नहीं ये साले। चल ना। चल, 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 चल। एके संग नी खाबो। खाबो, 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 चल, चल, चल। निमान से सियनहा सब घर बहू आहे। देख ले बेरा ला, 2-2:30 बजत हे। काकर बहू अइसने 2 बजे खाय दी? हमार मन के कर। ले, मेला चल देखात हंव। आगुच में खड़े के डोकरा। अउ का होगे? आई बइस। कति में? यात्ते बर बोल। डोकरी। काय वो? मैं अब जादा दिन नी जीहूं तइसे लागथे। का होगे डोकरा? अइसने तोर उठा पटक में बांचहूं। आई, मैं तोर सेवा करत हंव जोड़ी। अइसने पटक के सेवा करथे वो। हाँ। ए दे बइठे हन कुकुर बरोबर, देखत हन टुकुर टुकुर, हाँ। लान दे हे पानी ल मला दे हे। हाँ, बेरा होही त लानही। बाबूजी, ये खाना बाबूजी। सियान दाई। काय? तुंहर बेटा काली रमायन में गे रिहिस वो। हाँ। रमायन में गे रिहिस ते डाहर ले खा के आगे। ते ओकर बांटा के खाना ह बचे हे, पानी डुबा के देंव, खाहू का? आई ला ना, ला, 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 ला। सावन लागेन भादो बहिनी हो, सावन लागेन भादो, रात अउ दिन बासी, रात अउ दिन बासी। आई मोर तो शरीर कठवा के पतरा हे, ला खाहूं ला। हाँ, मोर तो फेवरेट हे, फेवरेट। आई तेली घर तेल ह रही, महल ला पोतात महल ला, तेल के मारे कटोरी ह बिचरा के। आई दे, जानत हे, हमार घर डोकरी आधा किलो मिर्चा ल खाथे कहिके, चार ठन मिर्चा ल मोला खाए बर देही दे। जा, जा, जा। आई हमार बेटा खर्चा करिया, ओकर का जात होही वा। ये डोकरी खाए बर होही ते खाली मिर्चच बर झगरा, संझा बिहनिया मिर्चच बर झगरा। ए डोकरी। काय वो? एल मोरो मिर्चा ल खा। दे। बबा। फेर कोन खाए पिए के बेर आगे साले ह? कोन ए अदराव? काय का? काय बेटा? का साग खात हस बबा? गिट्टी बोल्डर ताय। काला गिट्टी बोल्डर कथे जी? ये दे, रोज दिन चना आलू, संझा बिहनिया चना आलू। चना दांत में चबाए नहीं, आलू में पेट पेट फूलत साले। अयो का बात हरी पटक थे केप केप हा हा। रोज दिन चना आलू रंधाथे, रोज दिन चना आलू रंधाथे। अई, चना एकर दांत में चबाए नहीं बहिनी हो। अब आलू में पेट पेट फूलथे। हाँ, हफ्ता में रांधथन वो कुकरी, ओकर हाड़ा नहीं बचाया जा रहा। हाँ, खा, अब खा। इही ल कथे सौ सोनार त एक लोहार। का करूं डोकरी, खाहूं नहीं ते पट ले सिरा जाहूं। ऐ खाथा डोकरा। आहा। खाए के बेर घलो सोझ बाय नहीं रहे साले हा। खात हंव वो, कलेचुप खा। ले, खा, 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 खा। ऐ खाते ठसियन हा। एकर मारे में हलाकान हो गया। न खान दे, न खाए साले। अब एकर संग में कोनो दिन खाए बर नहीं बैठा हा। खाहूं चार कौरा, कुरिया डहन जाहूं। हबर हबर खा, हबर हबर खा, चल हट। पानी पी, पानी पी, पानी पी। चल हाथ धो, हाथ चल। डोकरी। का वो? दे मोर लौठी ल दे। का होगे डोकरा? मोर टोपी ल घलो दे। का होगे वो? लान, तेरा बेतरा ये घर में। टोपी ल फिट कर। तेरा बेतरा ये घर में। कहाँ जाथा डोकरा? मैं ये घर में नहीं रहूं। का होगे डोकरा? का होगे वो? डोकरी। का? ये घर में रहूं त मैं मर जाहूं वो। का होगे डोकरा? मैं नहीं बांचों डोकरी। का या? अभी खाए ल दिस। हाँ। अतेक जान गोटा ल भात में डार के। या दाई। भूख के मारे हफर गजर खात रहे। हाँ। गोटा जाके टोटा में सटक गे। हाँ। उत्ता धोरा सारे त बांचे, नहीं त मोर राम नाम। अई वाह, अतेक जान गोटा डोकरा। हाँ वो। का होगे दाई? का होगे बाबूजी? अरे देखा रे बंधुआ, अरे भाग, देखा, अरे भाग, देखा। का होगे बाबूजी? का होगे बाबूजी? हाँ, ते मोला मारे बर बारा उदिम करत हस, बारा उदिम करत हस। सुते रथंव कुरिया में अइसे मसक के मार डरते, मोर नाव बुता जातिस, ए घर में रानी बने बर। हाँ, उही खोजत हंव, रानी बने बर खोजत हंव। बाबूजी, सियान आदमी ल मार के मैं अतका मैं पाप नहीं कमाओं बाबूजी। ए, गजब सियान मानत हस। बाबूजी, आज मोर दाई ददा ल नहीं मानत हंव, तेकर ले ज्यादा मैं तुमन ला मानत हंव बाबूजी। बस, बस। रहन दे, दाई ददा। रात दिन मोला बिहना बिहना ले खिसियात रथव बाबूजी। अइसे मैं का गलती कर डारथंव तेला बता ना बाबूजी। तोर सरबस आँखी फूट गे। अतका जान गोटा ल मोला भात में तोप के देवत हस, ते मोर मरना ल खोजत हस। मैं मरहूं त तोर छाती जुड़ाही। नहीं बाबूजी, मैं तुंहर मन बर अतका बड़े पाप मैं नइ कर सकंव बाबूजी। हमन करत हन तोर बर पाप ला। बहिनी हो, कते दाई बहिनी होही जो अपन सास ससुर ला अतेक बड़ बड़ गोटा ला डार के भात में देवत होही। मैं तो चाउर ला नी मारेंव बहिनी हो, नानमुन गोटी कोनो भात में रहि गिस होही, तेकर बर रात दिन मोर ऊपर गलती ऊपर गलती निकालत रहिथे। अई, तोला मारे बर होही रे बंधवा, त लान लेबे दुकान ले मुसवा दवाई पैकेट। हाँ, अउ डोकरी अउ डोकरा देख मार डरबे। देखत हा बहिनी हो, अई देखत हा, एकर नाव ल देखबे त पारो। अई, सुंदर अकन एकर नाव ल देखबे त पारो, अउ सास ससुर ला मारो। चलो, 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 चलो। हे भगवान, मोर नाली जनम में काबर जनम दे? तेकर ले मोला मार के ले जाते, ततका दुख मोला देखे बर नइ मिलतिस। पारो। स्वामी। अउ दाई कहाँ गे पारो? दाई बाबू मन खाना खाइस हे, अपन कुरिया में जाके आराम करत हे मालिक। ठीक हे पारो। दाई वो। का बेटा? दाई, कोनो डहर जात हंव दाई। हाँ बेटा। त चेत ह तोर डहर आत हे दाई। मयारू अस बेटा, मयारू अस बुधराम। खाना पीना? खाएंव, खाएंव, दबा के चौकस खाएंव। दाई, खाए तो हाँ तक ठीक हे दाई, ए दबा के चौकस काय हो? सुनत हस बुधराम, अभी बहू खाए बर दे रिहिस बेटा, मैं ईमान से कहत हंव बेटा, तोर ददा अउ मोला दोनों झन ला दे रिहिस बेटा। तोर ददा भूख के मारे हफर गजर खात रिहिस बेटा। अतिक जन गोटा ओकर टोटा म जाके सटक गे रे, लकर धकर सारे हो, नहीं तोर ददा का राम नाम सत। ददा गा। बइठे हंव बेटा। दाई का कथे गा? का कही, का कही, ते काय हमर बात मानबे रे? आज 12 साल होगे तोर बिहाव करे बेटा, कोनो दिन ते हमर बात नइ मानस गा। देखा डोकरी, ए दे। दाई, मोला पानी जादा गरम होय के नइ सोई दाई, दू लोटा पानी समय के रीति हो। हाँ बेटा, अब काली बर तरिया भेजबे, काली बर तरिया जाबो रे। हाँ। अभी खाए दिस बेटा निमान से रे, बेरा ल देख ले 2 बजत हे। अतेक जन गोटा ल भात में तोप के भूख के मारे हफर गजर खात रेहेंव। गोटा जाके टोटा म सटक गे। तो दाई उत्ता धोरा सारिस नी डोकरी। हाँ डोकरा। कइसे ढंग के बात ला विश्वास करबे गा ददा? ऊपर वाला सूरज दे देना तो उन्हों अतका गोटा नहीं अड़ सके। अउ तोर आँखी दिखत हे, अतका गोटा जान रे। कइसे लबारी मारथस ददा? मैं जानत हंव बेटा, 12 साल ले बात नहीं माने ते आज हमर का बात मानबे रे। अच्छा हे, बढ़िया करत हस बेटा। हाँ। जा बेटा, जा ना रे, अई कोनो जगह जा, एक आध झन कनी खोरी बहू, ये घर में बना के ले आना बेटा। का दाई, फेर आज उही बात बोलत हस, ओ दिन तो कहेंव ना, मैं कोनो बना के नहीं लानंव। आई, आई, ये कहाँ लाई वो? ये कहाँ लाई? चल, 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 चल। स्वामी। हाँ पारो। आज मैं तुंहर कर एक ठो बात कहूँ का तो मालिक। तो एक बात कर पारो, तैं 10 बात बोल पगली। स्वामी। हाँ। आज ये घर में ससुराल आए मोला के साल होगे मालिक? ये घर में आके तोला 12-13 साल होगे पारो। स्वामी। हाँ। आज ये घर में ससुराल आए मोला 12-13 साल होगे मालिक। आज भगवान मोर कोख में एक झन बाल बच्चा नहीं दिस स्वामी। आज मोला गली खोर में अउ घर में मोला रात दिन ताना सुने ल मिलत स्वामी। तरिया डबरी में जाथंव, गाँव के दाई बहिनी मन रात दिन मोला ठगड़ी अउ बांझ अउ ठाठा कहत रहिथे। घर में आथंव, घर में दू झन सियान हे ते मन रात दिन मोला ठगड़ी अउ बांझ अउ ठाठा कहत रहिथे मालिक। ते मैं तुमन ला कहत रहेंव स्वामी, कोनो करा जातेंव स्वामी, एक आध झन कानी खोरी मोर बहिनी बना के घर में ला लेतेंव का। का पारो, तहूँ मोला कोनो मेर बना के लाए बर कहत पारो? हाँ स्वामी। पारो, आज ये बात ला बोल देस, बोल देस पारो। आज के बाद मैं तोला पगली, मैं कोनो बना के नहीं रखूँ। स्वामी, अतका दिन ले मैं तुमन ला एक भी बात नहीं कहे रहेंव स्वामी। आज मोर बात ला तुमन ला माने लागे मालिक। हमर करा 10-10 एकड़ जमीन हे स्वामी। अतका चीज बचे जात हे मालिक। घर में एक दीपक के जलइया नहीं हे, कोख में एक झन पुत्र नहीं हे। ये चीज बस सब बेकार हे मालिक। कोनो करा जातेंव स्वामी, एकाध झन कानी कौड़ी बना के लातेंव। भगवान ओकर कोख में एकाध झन बाल बच्चा दे देतिस मालिक, मैं अपन डोली में झोंक लेतेंव स्वामी। तुमन तो चार जगह के बैठइया उठइया हो मालिक, अपन यार दोस्त कर बैठथो त न अपन दुख ल भुला जथो। मैं रात दिन ये बात ला बैठे बैठे सोचत रथों स्वामी। रात दिन मोला अंदरे अंदर घुना खात रथे मालिक। मोर बात ला मान लो स्वामी, मोर बात ला मान लो। नहीं पारो, ऐसे जिद मत कर पारो, मैं तो छोड़ाहूँ, लगन बना के लानो। स्वामी। हाँ। आज कइसे मोला बिहना के बाबूजी के अब्बड़ सुरता आवत हे। ते तुमन भेजतिव त दू चार दिन बर बाबू ला देखे बर मइके जाहूँ गा। का पारो, तोर बाबूजी के बहुत याद आवत हे पारो? ठीक हे पारो, ते मोर डहन दू चार जा सकथस, लेकिन घर में माँ बाप ला पूछ ले, तहन ते चल दे पारो। बाबूजी। ये डोकरा। फेर का होगे वो? तोर बहू बला जा। हाँ, हाँ। एक कन आराम करहूँ कि कुरिया म जाके बइठे हँव, फेर परर परर चिल्लावत हे। काय? अउ का खा गे हे वो? बाबूजी, आज मोला बिहना के बाबूजी के अब्बड़ सुरता आथे बाबूजी। ते तुमन भेजतेव, ते दुए चार दिन बर बाबू ला देखे बर मइके जाहूँ कहत रेहेंव। बने कहत हस, अच्छा कहत हस। दू चार दिन बर मइके जाहूँ। देख ला, देख ला ददा हो, सब घर आहे बहू, फेर एकर असन बहू संसार में नहीं होही। घर के खेत 10 एकड़ में चलत मोटर पंप फर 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 कमाए बर जियान परत हे। तीर तार ला खपटी करे बर दू चार झन बनिहार ला धरतिस, खेत डहन जातिस, त देख, ये मइके जात हे। डोकरी! अई काय वा? वो दू चार दिन मइके जाहूँ कहत हे। अई कहाँ जाबे या? सियान दाई। काय? दुए चार दिन बर बाबू ला देखे बर मइके जाहूँ कहत हे वो। अई, दू चार दिन बर मइके जाहूँ कथस या? हाँ दाई। अई दू चार दिन बर काबर जाबे या? अई दू चार दिन बर काबर जाबे? जाबे ते सबर दिन बर जा। खोल दे डोकरा, खोल दे कपाट ला। खुल्ला हे, नहीं अइसन बहू के जरूरत। नहीं हे जरूरत। हाँ, अउ सुन, जाए बर जाबे, अई जाए बर जाबे, त तोर ददा काठी ल पार के आबे। चल, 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 मार दे रे, झप्पा दे, मार दे, मार दे, चल, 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 चल। चल, चल, भला, भला, भला। सियान आदमी हो, कइसे आशीर्वाद मत दो दाई। मैं तो तुंहर घर में आंव दाई, जो भी सजा देना हे मोला दे ना दाई। हे भगवान, मैं कब तक कइसे दुख ला सहत चलहूँ भगवान। तेकर ले मोला मार के ले जाते भगवान। ये गरीबिन के कोई देखइया नहीं हे भगवान, ये अभागन के कोई सुनइया नहीं हे। ये अभागिन के होहू सहारा, घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। ये गरीबिन के होहू सहारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। हे भगवान, मोला नारी जनम में काबर जनम दे भगवान। बैसाखी, पांच झन ला पुत्र देवइया। अंधरा के आँखी लुलवा के बैसाखी, बांझन ला पुत्र देवइया। मोरी गरीबिन के होहू सहारा। घूमत हंव आवारा, ये पारा, वो पारा। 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 बाबूजी। कोन हे पारो? बाबूजी, बाप रे बाबूजी। खुशी रह बेटी। कइसे एके झन आथस बेटी, बुधराम नइ आवत ओ? नइ यार बाबूजी, मैं एके झन आथंव बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। काबर रोवत हस बेटी? मैं नइ रोवंव बाबूजी, मैं काबर रोहूं बाबूजी? कहीं ते भग के तो नइ आवत होय बेटी? नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, मैं ओकर से मैं भाग उठ के नइ आथंव बाबूजी। देख पारो, अगर वो घर ले कोई भग के आवत होबे ना, तो निकल जा दुष्ट मोर दरवाजा ले। अइसे मोर लाड प्यार में का कमी पर गे पारो, जेमा तोला वो घर ले भग के आए के जरूरत पर गे बेटी? बाबूजी। हाँ बेटी। मैं मोर दिल के दुख ला मैं तोला काला बतांव बाबूजी। देख बेटी, ते बताबे तभे जानहूं पारो कि ते रोवत काबर हस बेटी। बाबूजी। हाँ बेटी। आज ओ घर में मोला ससुराल के 12-13 साल हो गे बाबूजी। हाँ बेटी, हाँ। भगवान मोर कोख में एक झन बाल बच्चा नइ दिस बाबूजी। ये में मोर का दोष हे बाबूजी? जे मैं गली खोर में रेंगथों, गांव के दाई बहिनी मन रात दिन मोला टगड़ी अउ बाल्टी के ताना मारत रथे। घर में आथों, दू झन सियान हे, ते मन मोला रात दिन टगड़ी अउ बाल्टी ठाठा कथे बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। देख बेटी, एमा तोर कोई दोष नहीं बेटी, ये तो ऊपर वाला मालिक के हाथ बात हे। पारो। हाँ बाबूजी। चल बेटी, जइसे हस ना, वइसे तोला तोर ससुराल अमरा दूं। नहीं बाबूजी, मैं ये घर में दोबारा नहीं जांव बाबूजी। अगर घर में जाथों बाबूजी, फिर वही बात आही बाबूजी। गांव के दाई बहिनी मन कही, घर में दू झन सियान हे ते मन कही, नाक ला ऊंच करके अपन मइके गिस हे, एक दिन ओकर बाबू बइठार के नहीं खवा सकिस, तुरंत पहुंचा दिस कही। बाबूजी। हाँ बेटी। मोला ओ घर में लेगे के पहले मोला जहर दे दे बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। देख बेटी,